गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय
ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय
सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः।
ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लम्बोदराय ह्रीं गं नमः।